Presented by Lovely Films Production. DJ विकास लीला सीतामढ़ी। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। चाहे न केहू दुनिया में हमके उनका इतना बेटा चाहे न केहू दुनिया में हमके उनका इतना बेटा। अरे चाहे न केहू दुनिया में हमके उनका इतना बेटा। उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। नीचवा में लिखले बड़ी नींद नहीं खेआवत, नींद नहीं खेआवत। लागत सुनार बड़ी खत के लिखावट। नीचवा में लिखले बड़ी नींद नहीं खेआवत। मिले बाड़ी बेचैन लागत सीरियस बाटे मेटर। मिले बाड़ी बेचैन लागता सीरियस बाटे मेटर। उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। अमित पटेल की आवाज में। ऐसन बयासर कैले उनका पचाहत। देखला से फोटो कहस मिलत नहीं खेराहत, मिलत नहीं खेराहत। ऐसन बयासर कैले उनका पचाहत। देखला से फोटो कहस मिले ना तेरा दीवाना अमित ला खोलले बाड़ी दिल के सेटर। गुड्डू दीवा कर अमित ला खोलले बाड़ी दिल के सेटर। उठा लाली से उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। चाहे न केहू दुनिया में हमके उनका इतना बेटा। अरे चाहे न केहू दुनिया में हमके उनका इतना बेटा। उठा लाली से लिख के भेजल है बाड़ी लभर हमर लव लेटर। उठा